अरे कहाँ बारू हो निकलो कासो के हापू सीपीएम फायदा करी दवाई ले। बाद हम ही विष्णु हम ही विश्वकर्मा आ दारू पी के आ गए ससुरारी तहर परमा ना के लुकावल बा परमा का डर से भगवान परमा के सब कुछ दे लेकिन परिवार नहीं बन रहुआ बेटी के खीसी पियनी रास्ता धले नहीं है ससुराल के अपने मुंह में चटकारी पिसाव कर देला रागल बनी और ससुराल में बवाल हटके बा लेकिन खटके बा। तो वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो कैसे हैं आप लोग? आज आप सभी के लिए जेपी यादव का होली कॉमेडी वीडियो लेकर आए हैं जो काफ़ी मज़ेदार वीडियो है। आप लोग इस वीडियो को पूरा अंत तक जरूर देखें, बहुत ही मज़ा आएगा। और आप इनका पूरा वीडियो ओरिजिनल देखना चाहते हैं तो नीचे लिंक डिस्क्रिप्शन में दिया गया। और आपसे छोटी सी रिक्वेस्ट है, अगर यह वीडियो आप लोगों को ज़रा सा अच्छी लगी तो ज़रूर चैनल को सब्सक्राइब और बेल आइकन दबाना ना भूलें ताकि नई वीडियो आपको मिलती रही, और लाइक भी ज़रूर करें। अभी मजा आएगा ना। सुखा सुखी हापू होली बुझ जाएंगे हम तो यूपी में जाके कॉपी से पी के गिल हो गए बनी आ 4 बोतल मार के रास्ता धले नहीं है ससुराल के तले पूछे कि मुहकुड़िए गिर गई है नाली में तले एगो कुत्ता आके अपने मुंह में चटकारी पिसाव कर देला तब जाके हमरा होश आइल आ होश आउते हमरा दिल से आवाज आइल आहा मित्र तारा पिसाव के सवाज जरा हटके बा लेकिन खटके बा मोजाई के चिकना के कमी पूरा कर रखा हुआ हमार मित्र बहुत सुंदर अब ससुराल आ गए बनी अब ससुराल में बवाल हो गया। अरे प्रीति अरे कहाँ बारू हो निकलो बाहर निकलो आ गए हैं तुम्हारे जीजा। का जीजा जी आ गई नी? पियला के बाद हम ही विष्णु हम ही विश्वकर्मा आ दारू पी के आ गए ससुरारी तहर परमा निकला बाहर। अरे बाप रे बाप ई तो निपसा में बाड़े। ए माई हेने आओ रे जीजा जी पी के आ गइले। आही रे रामावा हई देखा तारा रउआ के हम 20 बार मना कइले बानी कि रउआ दारू पी के मत आई, तो फिर रउआ कैसे दारू पी के आ गई नी? वाह सासू माँ वाह रउआ ई तब पता चल गल कि हम दारू पियले बनी। हाँ रउआ ई तब पता चल गल कि हम दारू पियले बनी, लेकिन हम कहे पियले बनी रउआ जाने के प्रयास कैनी हा ना कैनी हा परमा से रउआ ई जाने के प्रयास ना कैनी है कि बउआ जी रउआ दारू काहे पियनी हा। आय काहे पीनी है बउआ जी? हम दारू रउआ बेटी के खीसी पियनी हा। बताइए पर दिन का दिन हमरा के पिए से रोका तली हा तो अब जाके वही खीसी हम जाके 4 गिलास बेसी दारू पियनी हा। अगर हमरा के दारू पिए दे तो हम 2 गिलास दारू पी के संतोष कर लेते, लेकिन ना परमा के खीस बहुत दूर तक बा। तो आप लोगों को जरा सा वीडियो अच्छी ए लगी बउआ चैनल को जरूर सब्सक्राइब सीपीएम करें। तो सीपीएम फायदा करी दवाई लेखा। अब बढ़िया हम पीएम तब पीएम 8 पीएम पानी जेपी यादव का फेंट होली पीएम अब पाकिट में जब पैसा ना रही तो खेत बेच पीएम। लेकिन पीएम जीजा जी रउआ के कई बार समझाइले बानी पीही लेकिन हल्के पीही आ हल्के पीही तो ललके पीही। वाह वाह प्रीति वाह तो कितना केयर करेलू अपना जीजा के। एगो तार बहिन बिया कि मारत या जूता भीजा के बताओ तार बहिन हमरा जिंदगी में कितना टरच करत तारी कि पूछे कि उनका टरच कइला के मारे हमर दारू में सारा पैसा खर्च हो जाए। जीजा जी उ टॉर्च ना टॉर्चर होला। अरे पागल पढ़ल लिखल रही तब नु टॉर्चर करी उ त निपट गवार आदि बिया टॉर्च कर देतिया। बताओ तो ये तो हम सोचे नहीं भगवान परमा के सब कुछ दे लेकिन परिवार नहीं बना देले। ये सोचे नहीं हम कि हमरो मेहरारू तो आप लोगों को जरा सा बताओ वीडियो पढ़ल अच्छी लिखल लगी रही तो चैनल हमरो को के जरूर टॉर्चर सब्सक्राइब करित करें। नु जी।
इतना टर्च कर देती है। ये बात सोच सोच के पूछा कि हम ऑपरेशन में चल जाता, नहीं ऑपरेशन हो जाता। जीजा जी जेपी यादव का ऑपरेशन ना डिप्रेशन होला। अरे पगली, अमीर आदमी के डिप्रेशन होला रे, हमने जैसन गरीब आदमी के तो ऑपरेशन होला वो बाजा के। सचो तब वो बुझे लेना दुख अपना राजा के, वो बुझे लेना दुख अपना राजा के। और जब से जिंदगी में आयल बिया 6 बेर ऑपरेशन हो गइल बा हमरा बाजा के। बुझा कि बेर बेर कुछ जगह हम मार देले कुहू के रह जाता। 1 मिनट, तनी परमा के पास फोन आया है, किसी इम्पोर्टेंट होगा। अरे बाप रे बाप, का पाहुन काहे कूदे लगनी? अरे बाप, मेहरारू फोन कर दिलक, अभी एकरा के थोड़ा सा साइलेंट कर दिया। का बताई हम, दिल से याद ना जला दारू के, अब पैंट फाट के हाथ में आ जाला जब फोन आवेला मेहरारू के। पाहुन बड़ा मजाक करीनी। तो आप लोग ठीक है, के लिए बनी ही करे में लाज निकल लगा। वो बिरा से बात भूलवैले बनी लोग, लेकिन ई नहीं कहत कि हां रे हमर दुलरुआ दिमाग परमा आइल बने, तो इनके के गिलास पानियो पियावल जा त ना। साला उतर के नीमत हो गया, हमरा मुंह में कुत्ता मुत देले लकी, अभी ले हमरा गला में तनी तरी बा। न तो आज हम ससुरारी के भरोसे रहती, तो आज तो हमरा फोटो पर माला चढ़ रही, परमा दुनिया छोड़ देले रहते। बाप रे, का ब्रेकिंग न्यूज है, पूरा यूपी बिहार हिल जाते दाद। ए रुआ लोग बोलत काहे नहीं कि लोग हैं? रुआ लोग खामोशी बता रहल बा कि ये घर में खस्सी के मीट बना के लुकावल बा परमा का डर से। बताई, सच सच बोली जल्दी। ना बबुआ ऐसा बात नहीं खे। हाँ जीजा जी, हमरा घरे तो कोहड़ा भात बनल बा। प्रीति तू झूठ बोलता रू, परमा का लगे इतना शक्ति बा कि परमा सुन के बताती हैं कि 10 मीटर के एरिया में कहीं खस्सी के मीट बा कि ना बा। हमरा सुगंध आवत है, 10 मीटर के एरिया में कहीं खस्सी के मीट बना के लुकावल बा। राउर कुत्ता के ना कह का जीजा जी। तो आप लोग जरा सा वीडियो साहब हमके कुत्ते का जोरे